జై శ్రీరామ్ రామబాణం ప్రేక్షకులకి నమస్కారాలు శని సూత్రం శని దోషం ఉన్నవాళ్ళు శనికి తైలాభిషేకం జరిపించి ఈ సూత్రాన్ని జపించవలను ఇప్పుడు చూద్దాం నీలాంజన సమాభాసం రవిపుత్రం యమాగ్రజం ఛాయా మార్తండ సంభూతం నమామి శనిచ్చరం నీలాంజన సమాభాసం రవిపుత్రం యమాగ్రజం छाया मार्ताण्डसम्भूतं तं नमामि शिनेच्छरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छाया मार्ताण्ड तं नमामि शिनेच्छरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजम् छाया मार्ताण्ड तं नमामि शिनेश्वरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छाया मार्ताण्ड तं नमामि शिनेश्वरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छाया मार्ताण्ड तं नमामि शिनेश्वरम् नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छाया तं नमामि शिनेश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छाया तं नमामि शनेश्वरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छाया मार्ताण्ड तं नमामि शनेश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छाया मार्ताण्ड तं नमामि शिनेश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छाया मार्ताण्ड तं नमामि शिनेश्चरम्